वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी। दुर्गा क्षमा शिवा स्वाहा स्वधा नमोस्तुते। एगो औरत अपना वाला मुँह से कहता रही ऐसे मेला लागल बा का क्या बात कि मन भावे मैया के चुनरिया गोटेदार सैया ले ले अइहा। कि मन भावे मैया के चुनरिया गोटेदार सैया ले ले राजा ले। अच्छा ऐसा मार्केट सब कहाँ करे जाला सिकंदरा बाजार कि जाता रा सिकंदरा बाजार आ सैया ले ले। कि जाता रा सिकंदरा बाजार आ राजा ले ले अइहा। त ऐसे हम जात नहीं पर सब कोई दोनों हाथ उठाई जे माई के मानेला दोनों हाथ उठा के इधर मेरी माताएं बहनें और इधर भी सभी लोग दोनों हाथ उठा के मेरे साथ गाएंगे क्या कि जाता रा सिकंदरा बाजार सैया ले ले अइहा। जाता रा सिकंदरा बाजार मन भावे मैया के चुनरिया गोटेदार सैया ले ले अइहा। मन भावे मैया के चुनरिया गोटेदार सैया ले ले अइहा। राजा ले ले अइहा। अच्छा इतना कंजूसी क्यों हो रहा भाई इतना ज्यादा संख्या बा आ देखा था नहीं कि इतना कंजूसी होता है ऐसे होला का तबे से मार आराम से सब कोई बैठल बा तनी माई के एगो भजन होता त कम से कम भजन कर ले एक बार आ बड़ा कम समय मिलेला माई के भजन करे खातिर के अब हर जगह कहाँ जागरण होता है तो एक बार चाहे तनी सब कोई दोनों हाथ उठाई बड़ा नीमन लगेला जब सब कोई ताली बजा के हमनी के साथे गावेला देखा तनी ऐसे लेडीज और जेंट्स कंपटीशन हो ही जाता बोल सच्चे दरबार की कि जाता रा सिकंदरा बाजार सैया ले ले। जाता रा सिकंदरा बाजार सैया ले ले। दुलारी बड़ी दुलारी बड़ी दुलारी दुलारी बड़ी दुलारी बड़ी दुलारी सबका से आई सुकुमार हमार मैया सुंदरी। गैया के गोबरा ले अइहा गंगा
लेकिन इतना ज्यादा भीड़ बगैर खड़ा कराई तो पता चलल कि मारे हो जाए। लेकिन जेके माई के दरबार में डांस करे को होई, झूमे को होई, उ खड़ा होके कह सकेला एक एक लोग बारी बारी से। अच्छा लगी देखिए चाचा जी डांस करने पर, उनके लिए जोरदार ताली। और सभी लोग दोनों हाथ उठाइएगा और ताली के साथ झूम के मेरे साथ गाएंगे क्या? गैया के गोबर डाले